رحم الله من قرأ الفاتحة. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله الذي هدانا لهذا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله. لقد جاءت رسل ربنا بالحق وبالقاسم محمد. وعلى أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين المظلومين. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في كتابه المبين وقوله الحق وبالحق. بسم الله الرحمن الرحيم. والعصر إن الإنسان لفي خسر إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر. عزیزان گرامی، عزادران امام حسین، ماتمداران مظلوم کربلا، آج پہلی مرتبہ کے سامنے روبرو ہوا ہوں. بہت سے میرے عزیز و احباب بیٹھے ہوئے ہیں جو میرے بچپن کے ساتھی ہیں. تو اس کو نوجوانوں کی کثرت سامنے دکھائی دے رہی ہے اور بہت ہی خوشی ہوئی کہ نوجوانوں نے مجھ سے یہ التماس اور گزارش کی کہ مولا علی اکبر کے مصائب اور فضائل بیان کیے جائیں. میں کوشش کروں گا انشاءاللہ حق ادا کرنے کی. تو سب سے پہلے جس سورہ کی تلاوت کا شرف حاصل میں نے کیا ہے اس میں خدا رب العزت فرما رہا ہے کہ والعصر ان الانسان لفی خسر. والعصر یعنی قسم ہے وقت کی. قسم کھا رہا ہے پروردگار کے قسم ہے وقت کی. ان الانسان لفی خسر. بے شک انسان خسارے میں، انسان گھاٹے میں. اب انسان کیسے گھاٹے میں ہے؟ کیوں خدا بند عالم نے انسان ہی کہا؟ دوسرے مخلوقات جو دنیا میں پائے جاتے ہیں اس کے بارے میں خدا بند عالم کیوں نہیں کہا؟ انسان ہی کیوں کہا؟ توجہ کا طالب ہوں کہ انسان کیوں خدا بند عالم کہہ رہا ہے. دنیا میں جو کل موجودات ہیں اس کے علماء نے بیان کیے ہیں کہ 3 قسمیں ہیں. پہلے کو کہا جاتا ہے جمادات، دوسرا کہا جاتا ہے حیوانات، تیسرا کہا جاتا ہے نباتات. جمادات یعنی وہ چیزیں جن میں نہ کوئی جان ہوتی ہے نہ کوئی حرکت ہوتی ہے. جیسے کہ پتھر اپنی جگہ پہ رہتا ہے، نہ وہ ہلتا ہے نہ وہ چلتا ہے نہ وہ بولتا ہے. یہ ہو گیا پتھر. دوسرا ہو گیا جمادات، جیسا کہ درخت حرکت ہوتی ہے لیکن اس میں بول اور سمجھ وغیرہ نہیں ہوتی. اور تیسرا ہے حیوانات. حیوانات ہماری طرح ہوتے ہیں، کھاتے بھی ہیں، پیتے بھی ہیں، سوتے بھی ہیں. انہی حیوانات میں ایک حصہ ہے، ایک قسم ہے انسانوں کی. وہ انسان ہم جو ہم بولتے ہیں، سمجھتے ہیں، سنتے ہیں، احساس کرتے ہیں، ہمارا ضمیر زندہ ہے، ہمیں اچھے اور برے کی تمیز ہے. اب انسانوں میں اور حیوانوں میں کیا فرق ہے تو ایک ہی قسم. حیوان ایک ہی قسم ہے. حیوان کے اندر ہے انسان. اور انسان میں اور حیوان میں فرق کیا ہے؟ حیوان جس میں عقل نہیں ہوتی، انسان عقل ہوتی ہے. حیوانوں میں عقل نہیں پائی جاتی، انسانوں میں عقل پائی جاتی. بس یہی فرق ہے. جس کے پاس عقل نہیں ہے وہ حیوان ہے، جس کے پاس عقل ہے وہ ہے انسان. جس کے پاس عقل ہے وہ ہے انسان، جس کے پاس عقل نہیں ہے وہ ہے حیوان. خداوند عالم اس آیت میں فرما رہا ہے ان الذین انسان خسارے میں. سارے انسان یعنی جانور خسارے میں نہیں ہیں، پتھر خسارے میں نہیں ہیں، درخت خسارے میں نہیں ہیں،
झाड़ वगैरह ये जितने भी अशिया हैं दुनिया में, न ज़मीन खसारे में है न आसमान खसारे में है। दुनिया में हर शय जो मौजूद है, कोई शय, कोई जानदार चीज़ जो है वो खसारे में नहीं है। खसारे में अगर है तो वो इंसान है। अब इंसान खसारे में क्यों है, ये तवज्जो का तालिब। इंसान अक्ल के होने के बावजूद भी खसारे में है। तो पता चला कि अक्ल के हो जाने से इंसान कामयाब नहीं होता। अक्ल के हो जाने से इंसान कामयाब नहीं होता। कामयाबी के लिए अक्ल के अलावा कुछ और मराहिल हैं जो तय करने हैं, और रास्ते हैं जिससे आगे बढ़ना है। अक्ल मंजिल नहीं है, मंजिल इससे बढ़कर आगे भी है। अब वो मंजिलें कौन सी हैं? आयत की दूसरी आयत में खुदा फरमा रहा है, इल्लल्लज़ीना आमनू व आमिलुस सालिहात। बेशक वो इंसान घाटे में है, मगर इल्लल का तवज्जो का तालिब हो। इल्लल किसे? इल्लल यहाँ पे आता है जब इनकार होता है, इनकार के बाद इकरार के लिए दरमियान में इल्लल आता है। जैसा कि ला इलाहा, नहीं है कोई माबूद इल्लल्लाह, मगर अल्लाह के। अगर हम ला इलाहा इल्लल्लाह को ले लें तो नहीं है कोई अल्लाह, इल्लल्लाह है मगर अल्लाह। यही है बस यहाँ पर। इन्हें सारे इंसान खसारे में हैं, मगर ये कि जो लोग ईमान ला चुके और जो लोग अमल सालेह किए और जो लोग हक पर चले, हक पर तो उसकी ये किए और उसके बाद जो है सब्र करते हैं, वो लोग कामयाब हैं। तो ज़ारे मोहतरम, अक्ल हो जाने से नहीं, अक्ल के बाद मराहिल तय करने होते हैं। ईमान होना चाहिए। 4 सिफतें इस आयत में बयान की गई हैं। एक सिफत है ईमान की, दूसरी सिफत है अमल सालेह की। अमल नहीं, सिर्फ अमल सालेह यानी अच्छे वाले अमल, अच्छे अमल की। तीसरी सिफत है हक की, और चौथी सिफत है सब्र की। जिस इंसान के पास ईमान, अमल सालेह, हक और सब्र आ जाए, वो इंसान कामयाब है। जिसके पास नहीं है वो कामयाब नहीं, खसारे में। सलवात पढ़िए मोहम्मद। तो अज़ान मोहतरम, यहाँ से इंसान होना। अब इंसान होना, इंसान कब कामयाब होता है? रूह इंसान के अंदर एक रूह पाई जाती है और जिस्म पाया जाता है। अगर जिस इंसान की रूह बुलंद है वो कामयाब है। जिसकी इंसान की रूह बुलंद, उसका जिस्म ताबे हो जाता है। रूह अगर पस्त है तो जिस्म की ताबे रूह बन जाती है। बस यही फ़र्क है। इंसान अगर कामयाब होना चाहता है तो अपनी रूह को बुलंद रखना होगा। अगर पस्ती में लाना है तो रूह को पस्ती में ला लें, जिस्म ताबे बन जाएगा। बस यही फ़र्क है। जनाब नूह अलैहिस्सलाम का बेटा कश्ती में सवार नहीं हुआ। जनाब नूह ने अपने बेटे से कहा कि बेटा, कश्ती है, तूफान आने वाला है, तुम सवार हो जाओ। लेकिन वो सवार नहीं हुआ। उसने कहा कि मैं सवार नहीं होऊंगा, मैं चला जाऊंगा पहाड़ की चोटी पर, पहाड़ की चोटी में रह जाऊंगा, मैं बच सकता हूँ। वो पहाड़ की चोटी पर चला गया। नूह की बात उसने नहीं सुनी। तूफान आया, ऐसा तूफान आया कि वो गर्क हो गया। चोटी भी चले गई, पहाड़ भी डूब गया और वो खुद भी डूब गया, मर गया। अगर नूह की बात सुन लेता तो वो बका पाता। क्यों उसने नहीं सुनी? क्यों नहीं सुनी उसने? इसलिए कि उसकी रूह जो है पस्त थी, जिस्म उसका ताबे हो गया। नौजवानी में ख्वाहिशात ज़्यादा होते हैं, एहसासात ज़्यादा होते हैं, शहवात ज़्यादा होते हैं, चाहतें ज़्यादा होती हैं। इसीलिए इंसान ये चाहतें, ये ख्वाहिशें इंसान पर गालिब आ जाती हैं। तो रूह को पस्त रखेंगे तो ये ख्वाहिशात गालिब आ जाएंगे। रूह अगर बुलंद होगी तो ख्वाहिशात गालिब नहीं आएंगे। बस यही फ़र्क है जनाब नूह में और जनाब अली अकबर में। जनाब अली अकबर ने अपनी रूह को इतना बुलंद रखा कि जिस्म ताबे हो गया। अब 3 दिन का भूख हो, 3 दिन की प्यास हो, जिस्म सह सकता है। क्यों सह सकता है जिस्म? वो ताबे है रूह की, वो रूह की ताबे है, रूह उसकी बुलंद है। अगर रूह पस्त होती तो जिस्म ताबे ना होता, रूह ताबे बन जाती जिस्म की।
بس یہی فرق ہے عزیزان گرامی. علی اکبر کی روح اتنی بلند تھی, کتنی بلند تھی پتہ ہے علی اکبر کی روح؟ جب آخری بدائی میں علی اکبر جنگ کے لیے جا رہے تھے تو مولا حسین نے فرمایا کہ دیکھو میں گواہی دیتا ہوں کہ جو نوجوان جا رہا ہے یہ خلقاً خلقاً منطقاً یعنی صورت میں, شکل میں, سیرت میں, اخلاق میں, کردار میں سب کچھ ہو بہو ہے پیغمبر اسلام کا. پیغمبر اسلام کا یہ تین چیزیں ہمیں صفات ملتی ہیں, ایک ہے خلقاً, ایک ہے خلقاً اور ایک ہے منطقاً. خلقاً کسے کہتے ہیں؟ پیدائش, صورت, شباہت, شکل, یہ ہے ہو بہو رسول کی. اس میں اکبر کا کوئی کمال نہیں ہے, جناب علی اکبر کا کوئی کمال نہیں ہے. یہ صورت کو, شکل کو اور یہ ظاہری شباہت کو جو اللہ نے دیا ہے یہ اللہ کا کمال ہے, اکبر کا کمال نہیں ہے. یہ ایک صفت ہو گئی خلقاً. اب یہ خلقاً, خلقاً اور منطقاً. خلقاً یعنی کردار, منطقاً یعنی کیا یہ بول چال, رفتار, سیرت. تو ان دو صفتوں میں علی اکبر کا کمال ہے. علی اکبر نے اپنے صفات کو, اپنی روح کو اتنا بلند رکھا کہ مولا حسین نے کہا کہ یہ خلقاً بھی, اخلاق میں بھی, کردار میں بھی, خلقاً میں بھی, منطقاً میں بھی ہو بہو میرے نانا جیسا ہے. صلوات پڑھیے محمد و آل محمد. منطقاً اور خلقاً اور خلقاً. صورت میں کئی واقعات ہمیں ملتے ہیں کہ ایک مرتبہ ایک یہودی آیا, اس نے خواب میں رسول اللہ کو دیکھا تھا. پھر جناب علی اکبر کو دیکھا, وہ کھڑا ہو گیا, تعجب کرنے لگا کہ میں یہی شخص کو اپنے خواب میں دیکھا تھا, یہی شخص کو میں نے اپنے خواب میں دیکھا تھا. لیکن اس نے خواب میں رسول اللہ کو دیکھا تھا. جب حقیقت میں علی اکبر کو دیکھا تو سب تعجب کرنے لگا کہ یہی تو رسول ہیں, انہی کو تو میں نے خواب میں دیکھا. تو زان محترم اتنے ہو بہو شکل کے صورت میں شکل میں ہو بہو جناب علی اکبر رسول اللہ کے جیسے تھے. خلقاً ہو گیا. خلقاً, خلقاً کیا ہے, منطقاً کیا ہے؟ خلقاً میں بھی, سیرت میں بھی. سیرت علی اکبر سمجھنے کے لیے سب سے پہلے سیرت اخلاق رسول سمجھنا ضروری ہے. سیرت رسول کیا ہے؟ ایک مرتبہ جناب رسول جب ہر روز اپنے گھر سے مسجد کے لیے جایا کرتے تھے تو ایک بڑھیا ان پر کوڑا اور کچرا پھینکا کرتی تھی. ایک دن اس نے پھینکا نہیں. رسول نے وجہ دریافت کی کہ پتہ نہیں آج کیوں جناب وہ بوڑھیا جو ہے کچرا نہیں پھینک رہی ہے, کوڑا نہیں پھینک رہی ہے. تو اس نے اصحاب سے مولا رسول اللہ نے دریافت کی وجہ. تو رسول اصحاب نے کہا کہ یا رسول اللہ وہ بوڑھیا جو ہے وہ ضعیف ہو چکی ہے, وہ مریض ہو چکی ہے. تو رسول اللہ نے کہا کہ میں اس کی عیادت کو جانا چاہتا ہوں, میں اس کی عیادت کو جانا چاہتا ہوں. اس کے گھر تشریف لے گئے, دق الباب ہوا, اندر سے آواز آئی بوڑھیا کی کہ کون ہے. باہر سے رسول اللہ نے کہا کہ میں محمد رسول اللہ ہوں جس کو تم ہر روز کچرا اور کوڑا پھینکا کرتی تھی. وہ ڈر گئی. اس نے کہا کہ اب آئے ہو جب میں مریض ہوں مجھ سے بدلہ لینے کے لیے. تو رسول اللہ نے کہا کہ میں تم سے بدلہ لینے کے لیے نہیں آ رہی ہوں, نہیں آیا ہوں. میں جو آیا ہوں عیادت کے لیے آیا ہوں, تمہیں دیکھنے کے لیے آیا ہوں. اتنا کہنا تھا, بوڑھیا نے فوراً کہا کہ اے محمد اپنا کلمہ مجھے پڑھائیے, میں اسلام قبول کرنا چاہتی ہوں. تو عزیزان محترم, اسلام جو ہے تلوار سے نہیں اخلاق اور کردار سے پھیلا ہے. بس اتنا ہے کہ اخلاق میں بھی, کردار میں بھی ہو بہو جناب علی اکبر جناب رسول اللہ کے مشابہ تھے, مساوی تھے. جب لوگ علی اکبر کو دیکھتے تو کہتے کہ یہ رسول جیسے ہیں, یہ رسول ہی ہیں, اس طرح سے سمجھا کرتے تھے. اب خداوند عالم نے قرآن مجید میں فرمایا کہ اے محمد تم اخلاق کے عظیم درجے پر فائز ہو, عظیم درجے پر فائز ہو. قرآن مجید میں اخلاق محمدی کو لے کر, کردار محمدی کو لے کر, سیرت محمدی کو لے کر کئی آیتیں موجود ہیں. یعنی میں یوں کہوں کہ قرآن قصیدے پڑھ رہا ہے اخلاق محمدی کو.
अब मुझे कहने दीजिए कि मोहम्मद वो हैं जिसकी तारीफ कुरान मजीद में अल्लाह ताला करता हो, और अकबर वो हैं जिसकी तारीफ इमाम हुसैन अली इब्न अबी तालिब करते हैं। सलवात पढ़े मोहम्मद वाले। तो अज़ीज़ान मोहतरम, अब नौजवानों का तादाद मुझे सब दिखाई दे रहा है। मैं नौजवानों से दस्ता गुजारिश करता हूँ कि अपने रूह को बुलंद रखें, जिस्म को ताबे बना कर रखें। अगर रूह पस्त हो जाएगी तो जिस्म उसका ताबे नहीं रहेगा, जिस्म की ताबे रूह हो जाएगी। अगर रूह को बुलंद रखेंगे तो हमें जिस्म के ताबे नहीं रहना होगा। रूह को बुलंद रखें ताकि जिस्म ताबे रहें। अगर रूह ताबे अगर बुलंद नहीं होगी तो भूख का एहसास होगा, ख्वाहिशात का एहसास होगा, शहवात का एहसास होगा, बुराई में जाने के लिए लोग तड़प जाएंगे। अगर रूह बुलंद होगी तो बुराई में इंसान नहीं जाएगा, ख्वाहिशात उसके पस्त होंगे, शहवात पस्त होंगे, भूख का एहसास नहीं होगा, प्यास का एहसास नहीं होगा। करबला में लोग ताज्जुब से देखते हैं कि 3 दिन तक भूखे थे, प्यासे थे, कैसे भूखे थे, कैसे प्यासे थे। 6 माह का बच्चा भी 3 दिन तक प्यासा रहा, अली अकबर भी 3 दिन तक प्यासे रहे, कासिम और मोहम्मद भी 3 दिन तक प्यासे रहे, भूखे रहे। कैसे मुमकिन हो सकता है कि ये प्यासे थे? कैसे मुमकिन हो सकता है कि ये भूखे थे? अरे ये भूखे और प्यासे ज़ाहिरी दिखाई दे रहे हो, आप देख रहे हो। आप अब बातनी से देखें, उनकी रूहें पस्त नहीं थी, उनकी रूहें बुलंद थी। सलावत पढ़े मोहम्मद वाले। तो ज़ादरान मज़लूम करबला, आज 9 मुहर्रम है, शब आशूर है। इस शब आशूर में पता है 61 हिजरी में क्या हुआ था? आज के दिन, आज की के रात तमाम माएँ अपने बच्चों को कह रही थी, वसीयतें कर रही थी कि खबरदार। कोई माँ की आवाज़ आ रही थी कि खबरदार तुम मेरे अपने मामू से पहले शहीद हो जाना। एक माँ कह रही थी कि खबरदार कासिम, तुम अपने चचा से पहले शहीद हो जाना, तुम अकबर से पहले शहीद हो जाना। एक माँ से हर खेमे से आवाज़ें बुलंद हो रही थी। ये शब आशूर आमादगी की शब है, ये शब आशूर तैयारी की शब है। किसकी तैयारी? कैसी आमादगी? अजीब आमादगी है, अजीब तैयारी है। सब तमाम खेमे वालों को पता था कि जब सुबह नमूदार होगी तो एक गाम ब गाम शहीद कर दिए जाएंगे। लेकिन शहादत की इतनी आमादगी क्यों? इसलिए कि उनकी रूहें बुलंद थी, उनकी रूहें पस्त नहीं थी, बुलंद थी। हर माँ की जो ममता होती है वो बहुत ज़्यादा होती है बच्चे को लेकर। यहाँ माँ बच्चे से कह रही है कि बच्चा तुम तैयार हो जाना, सबसे पहले तुम शहीद होना। अजीब रात है। इस इतने में ये रात जैसी गुजरती है, मुझे कहा गया है कि अली अकबर के मसाइब पढ़ा पड़े, इसीलिए मैं 2 जुमलों में तमाम करना चाहता हूँ। अज़ादारान मज़लूम करबला, जब मौला अली अकबर ने इजाज़त तलब की कि बाबा मुझे इजाज़त दीजिए, मौला हुसैन ने कहा अली अकबर मैं कैसे इजाज़त दूँ? अरे मैं तुम नौजवान बेटे को मैं एक बूढ़ा बाप कैसे इजाज़त दे सकता है? तुम कड़ियल नौजवान हो, लेकिन एक बात याद रखना, तुम्हें अगर इजाज़त देने का हक़ कोई रखता है तो वह ज़ैनब कुबरा रखती है। जाओ अपनी फूफी से इजाज़त मांगो, उसने 18 साल तुम्हें पाला है। इतना कहना था कि जनाब अली अकबर खैमे के दाखिल हुए, कहा कि फूफी जान मुझे इजाज़त दीजिए, मैं जाना चाहता हूँ, मैं जंग के लिए रवाना होना चाहता हूँ। इतना कहना था। जनाब ज़ैनब ने कहा कि अली अकबर ये कैसा वक्त आ गया कि मैं तुम्हें इजाज़त देने के लिए तैयार हूँ। अजीब मरहला था। जज़ाकुमुल्लाह, इजाज़त मिली। जनाब अली अकबर सवार हुए, मैदान की तरफ निकल ही रहे थे कि जनाब हुसैन ने कहा कि बेटा एक बात याद रखना, जब तुम जंग करते रहोगे अपना चेहरा मेरे तरफ कर दिखाना, ताकि मैं तुम्हें जी भर कर देख सकूं। अल्लाहु अकबर। मौला हुसैन खेमे के
के बाहर खड़े हुए थे। जनाब अली अकबर ने इस मैदान की तरफ रवाना हुए। इतने में मौला हुसैन ने क्या देखा कि खैमे के पर्दे के नीचे एक औरत का एक खातून खड़ी हुई थी जिसके पैर दिखाई दे रहे थे। जनाब इमाम हुसैन समझ गए कि ये लैला के पैरों के निशान हैं। जनाब इमाम हुसैन ने कहा कि लैला तुम अंदर चले जाओ, एक माँ ये मंजर देख नहीं सकेगी। मैं तो इमाम हूँ, मैं सब्र कर सकता हूँ, तुम माँ हो, तुम्हारी ममता ये बर्दाश्त नहीं कर सकती। इतने में एक आवाज बुलंद हुई कि बाबा मेरी मदद को आइएगा। इमाम हुसैन की आंखों की बीनाई चले गई। रिवायतों में मिलता है कि मौला हुसैन एड़ियों के बल घुटनों के बल रेंगते हुए पहुंचे। जज़ाकुमुल्लाह। मौला हुसैन जैसे ही पहुंचे, नौजवान बेटे का लाशा बूढ़े बाप के कांधे पर है। जानों में इमाम हुसैन ने अपने नौजवान बेटे को रखा। अली अकबर, अल्लाह अकबर, अली अकबर क्या मुझसे बात करे, क्या हो गया है? मौला अली अकबर ने कहा कि बाबा मेरे सीने पे एक पर्ची का पल लगा है, मुझे बहुत अजियत दे रहा है। रिवायतों में मुख्तलिफ लिखा हुआ है कि जनाब इमाम हुसैन ने एक हाथ को सीने पे रखा, एक हाथ को पर्ची पे रखा। मौला हुसैन ने पर्ची को निकाला। तारीख के अल्फाज है, जैसे ही पर्ची को निकाला, पर्ची के साथ साथ कलेजा अली अकबर भी बाहर आ गया। लाला